জয় জয় সীতারামের জয়, জয় বাগেশ্বর ধাম সরকারের জয়। প্রিয় ভক্তগণ, মন থেকে বলুন সিয়াবার রামচন্দ্র কি জয়। আজ শনিবার। শাস্ত্রে লিখিত রয়েছে শনিবার দিনটি হনুমানজির অনেক প্রিয় একটি দিন। এই দিনটিতে হনুমানজিকে স্মরণ করে মন থেকে যা চাইবেন তাই পাবেন। প্রিয় ভক্তগণ, আজ যদি আপনারা হনুমানজির সিঁদুর মাখা আবৃত ছবিটিতে বা মূর্তিতে মনে ভক্তি নিয়ে আপনারা যদি হনুমানজির কাছে কিছু প্রার্থনা করেন, তাহলে হনুমানজি আপনাকে সেই প্রার্থনার আশীর্বাদ প্রদান করবেন। যুগের পর যুগ ধরে আমরা জেনে আসছি সিঁদুরের অবদান। প্রত্যেকটি নারী তার স্বামীর আয়ু বাড়ানোর জন্য এবং তার স্বামীর সুস্থতা দানের জন্য সিঁদুর পরে আসছে। ঋষি মুনি ঋষিদের মুখ থেকে শুনে আসা এই গল্পটি আজকে আমি আপনাদের সঙ্গে তুলে ধরছি। একদিন হনুমানজি দেখেন মা সীতা সিঁদুর পরছেন এবং সেটি দেখে হনুমানজি মা সীতাকে জিজ্ঞাসা করলো, মা, তুমি এই লাল রংটি কি পরছো? তখন মা সীতা বলল, এটা সিঁদুর। এই সিঁদুর পরলে আমার স্বামী অর্থাৎ শ্রী শ্রী রামচন্দ্রের আয়ু বৃদ্ধি হবে এবং সে সুস্থতা দান পাবে। আমার জীবনে শ্রী শ্রী রামচন্দ্রের চেয়ে প্রিয় ব্যক্তি কেউ নেই। সেই কারণে আমি তার জন্য এই সিঁদুর পরিধান করি। তখন হনুমানজি মনে মনে ভাবলেন, আমিও তো শ্রী শ্রী রামচন্দ্রকে আমার প্রাণের চেয়ে বেশি ভালোবাসি, তাহলে আমি কেন সিঁদুর পরতে পারবো না? হনুমানজি মনে মনে স্মরণ করেন মা সীতা তার সিঁথির মধ্যে একটু সিঁদুর পরে নেন। তখন হনুমানজি অবুঝ মনে ভাবেন যে অল্প সিঁদুর পরলে রামচন্দ্রের অল্প আয়ু পাবে এবং বেশি সিঁদুর পরলে শ্রী শ্রী রামচন্দ্র অনেক বেশি আয়ু পাবে। এবং সেই কারণেই হনুমানজি তার সারা শরীর জুড়ে সিঁদুরে আবৃত হয়ে যান এবং সে মনে মনে বলেন, প্রভু রামচন্দ্রের আয়ু আর কখনো কমবেই না, কেননা সে সারা শরীরে সিঁদুরে আবৃত হয়ে গেছে। এবং সেই দিন থেকেই হনুমানজির এই সিঁদুরে আবৃত ছবিটি সকলের কাছে ছড়িয়ে পড়ে ঋষি মুনি ঋষিবরদের প্রচারে। প্রিয় ভক্তগণ, আজ আমি আপনাদের সামনে এমন একটি মন্ত্র তুলে ধরব, যেই মন্ত্রটি স্বয়ং হনুমানজির আশীর্বাদ। এই মহামন্ত্র শ্রবণ করলে অথবা জপ করলে পরিবারের সন্তান, স্বামী, স্ত্রী সকলেরই আয়ু বৃদ্ধি হবে এবং তাদের জীবনে সুস্থতা দান পাবে। তাহলে আসুন ভক্তগণ, আমরা সকলে মিলে এই দৈব মন্ত্রটি শ্রবণ করে ফেলি এবং আমাদের সন্তান, আমাদের স্বামীদের সুস্থতা দান করি। এই মন্ত্র পুরুষ মহিলা কোনো ভেদাভেদ নেই। আপনারা সকলে মিলে এই দৈব মন্ত্রটি জপ করতে পারবেন, শ্রবণ করতে পারবেন আপনাদের পরিবারের সুস্থতার জন্য, আয়ু বৃদ্ধির জন্য। ভক্তগণ, মন্ত্রটি সম্পূর্ণরূপে 108 বার শ্রবণ করতে হবে অথবা জপ করতে হবে। তাহলে আর দেরি না করে আসুন আমরা এই দৈব মন্ত্রটি শ্রবণ করে ফেলি, জপ করে ফেলি। ওং নমো ভগবতে বাসুদেবায়। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ। ওং রামেষ্ঠায় নমঃ। ওং অঞ্জনি সুতায় নমো নমঃ। বায়ুপুত্রায় নমঃ। ওং শ্রী হনুমতে নমো নমঃ।
ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः।
वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः।
ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः।
वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्री हनुमते नमो नमः।
ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः। ॐ श्रीहनुमते नमो नमः। ॐ रामेष्ठाय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमो नमः। वायुपुत्राय नमः।